पुरिया बोली लखड़ी बोली अकड़ के जे बोले ओके मार दिला गोली हई भोजपुरिया बोली लखड़ी बोली अकड़ के जे बोले ओके मार दिला गोली सर झुके लखली अपना बाप आगे एगो राज हवे बड़ा नाज हवे जिला आजमगढ़ रंगबाज हवे एगो राज हवे बड़ा नाज हवे जिला आजमगढ़ रंगबाज हवे धर्म के न कौनो विवाद बा यही जाके लोगवा त सगरो आजाद बा कालू जिंदाबाद रहे आजो जिंदाबाद बा कालू जिंदाबाद रहे आजो जिंदाबाद बा यहाँ सब करिया लगा अंदाज हवे एगो राज हवे बड़ा नाज हवे जिला आजमगढ़ रंगबाज हवे एगो राज हवे बड़ा नाज हवे जिला आजमगढ़ रंगबाज हवे आजमगढ़ रंगबाज हवे आजमगढ़ रंगबाज हवे संतोष राकेश के ये पहचान बा सब नौजवानन के ये सम्मान बा केहू के घमंड संदीप सरगमया बना सही केहू के घमंड नहीं संदीप सरगम सही बच्चा बच्चा के गरम मिजाज हवे एगो राज हवे बड़ा नाज हवे जिला आजमगढ़ रंगबाज हवे एगो राज हवे बड़ा नाज हवे जिला आजमगढ़ रंगबाज हवे।